2018 री जो भी गलतियां री हुई वो एक अलग बात है, लेकिन लोकसभा री सीट आपणी हाथ में नी जाणी चाहिजे। मने के जीवाराम जी, हूँ आपणे लावणा चाहिजे कि नी लावणा चाहिजे? राजनीति रे मांय अगर थाने सफल वेणो वे तो एक मतदाता भी अगर घरे रहे तो उणने अगर आप नी लावो तो आप वठे मात खाए को। जीवाराम जी ने आपणे सम्मान रे हाथे आपणे लावणा चाहिजे, पार्टी में उणने लावणा चाहिजे, जरे आपणो सतत व्यवस्था हाली। जीवाराम जी ने पार्टी में लाया और आदरणीय एमपी साहब उण टाइम में म्हारे समाज रा पंच वे के भले अन्य कुछ समाजों रा पंच वे, उणों रे हाथे जो पवित्र स्थान माथे बात करी, जो आश्वासन दीदो, वो कोई गलत नी तो, सिर्फ बोल बे हता। चुनाव रे बाद, जीत्या रे बाद में समाज रा प्रमुख पंचों ने बोलावे सिर्फ अतरो कहणो तो कि लोकसभा रा 2018 में जो आपती हुओ वो वणने जाजम नीचे घालो रो। और 19 रा लोकसभा चुनाव रे मांय अभी जीवाराम जी ने आश्वासन देन अठे लाया है कि विधानसभा री अगली टिकट थाने दों। दान जी मैं थाने लाया है, लेकिन सब्र राखो, थे छोटा भाई हो, थारे और भी टाइम आवी रो, लेकिन एक बार जीवाराम जी ने टिकट दो तो दान जी आपणे मंदखों ती अलग नी जाता, मने विश्वास है। मित्रों, मने आंखों में आंसू आवे, भाई भाई ने लड़ाया रा, समाज में राम राम करना बंद कराया रा, एक बीजा रे नोतरा में जाना बंद कराया रा। अतरो कांव खोटो करियो ने समाज में एमपी साहब, आपने वो पूछणी चाहूं, धन्यवाद देणी चाहूं 36 कौम रा लोगों ने। और मैं ऋणी रो थारो 36 कौम रा समाज पूरो। आज अगर भाइयों ने कोई भेळा बेवा रो कणी काम करियो तो 36 कौम रा आप बुजुर्ग और युवा साथी करियो है। म्हारा शमशान एक, म्हारी धर्मशाला एक और म्हारी शिक्षण संस्थाओं एक। आज दन तक जनता ने आ ठा नी तो कि चौधरियों में भी बे भाग वे, लेकिन अण तुच्छ राजनीतिक स्वार्थ रे कारण मैं सांसद साहब आपने पूछणी चाहूं, आ केम आप करियो, कांव जरूरत पड़ी एड़ी? अण समाज आज दन तक जनता रो जो विश्वास जीत्यो, जनता ती जो व्यवहार करियो, और अण समाज री बदौलत थी म्हारे नेता चुणीन आगे जाय रिया हो। 2009 री बात करूं, 2009 रे में भी अगर सांसद साहब आप बण्या हो तो अण 36 कौम रा आशीर्वाद ती बण्या हो। 2008 रे में अगर जीवाराम जी निर्दलीय चुनाव नी जीत्या अठा ऊं, तो लोकसभा री टिकट कटाती म्हारा भाई, अन्नो भी मने जवाब देजो रो। आ सत्य बात है, सौगन खाणी म्हारे आदत नहीं है, लेकिन आदरणीय एमपी साहब, आप बार बार सौगनों खाइन दुनिया ने भ्रमित मत करो, अने सत्य और ईमानदार लोगों ने बार बार बदनाम करो मती। आ मूं आपने निवेदन करणी चाहूं, राजनीति स्वतंत्र व्यवस्था है, थारे जेड़ी करणी है ज्यूं करो। मन गळी वो थारे पाए आवी, अन मन कन्नू नी गळे वणों रा रस्ता पकड़ी, लेकिन समाज ने तोड़नो, 36 कौम ने तोड़नी, आपस रो भाईचारो खराब करनी, अन आपरो स्वार्थ सिद्ध करनो कतई मैं स्वीकार नी करूं। आज आप समाज रा लोग बैठा हो और 36 कौम रा लोग आज आपरा संगठन ने स्थापित करवा हारू अठे समय दीदो है। जीवाराम जी रे कोई चुनाव लड़वा रो कोई शौक नी है। अण उम्र रे लास्ट पड़ाव रे मांय अण व्यक्ति 35 साल तक अण हाचोर री राजनीति ने एक सफलता री सीढ़ी माथे चढ़ाई, आप सब ने ध्यान है। म्हारा भाई दानाराम जी आया अठे, कण मनसा ऊं एमपी साहब दान जी ने लाया? मूं आपने जवाब पूछणी चाहूं, म्हारा आपणा समाज रा कोई अगर प्रमुख लोग जाइन कियो होवे कि दान जी ने एमपी साहब टिकट दे रहा हो, तो अण समाज में आवे जवाब दो। 36 कौम रे लोगे अगर कणी कियो होवे आवे ने कि दान जी ने एमपी साहब टिकट दे रहा हो, तो अणनो जवाब दो। आपरा स्वार्थ रे कारण एक मित्र रे हाथे, एक दोस्त रे हाथे, एक थाळी रे में खावा वाळा आदमी रे हाथे थे उणनी राजनीतिक हत्या करो परी, आ कतई संभव नी है। म्हारे खेतरों रे में काम करवा वाळो बंधु काश्तकार, अगर बे भाइयों रे घरे जागण वे ने, एक भाई अगर नी मान, या कि बीजो रियावड़ वे ने, तो जागण आवे वण पहला चिंता करे कि यार परमे पहला भाई रे जागण है, अन वो भाई इणने भेळो नी बेतो है, अण हारू वो पहला वणने व्यवस्था करे, बे भाइयों ने भेळा बरावे। आदरणीय एमपी साहब, हूँ आपने पूछणी चाहूँ, विधानसभा रा चुनाव सिर माथे आया रा, आप मेंबर ऑफ पार्लियामेंट हो, मैं बहुत मन में अपेक्षा लेन थाने दिल्ली भेजिया, कांई आपरो फर्ज नी बणतो तो उण बे भाइयों ने चुनाव थी पहला भेळा बेवरावा रो? आप उण बे भाइयों ने भेळा केम नी बेवराया? अगर अण बे भाइयों ने भेळा बेवरावा रो कणी काम करियो है तो 36 कौम रा लोगें करियो है। जन आक्रोश रैली रे मांय, जन आक्रोश रैली रे मांय, जरी जीवाराम जी हिंदोन जी बेई भाजपा री जन आक्रोश रैलियों गांव में लेन आया। मूं धन्यवाद देणी चाहूं 36 कौम रा लोगों ने, मूंडे सड़े ना कह्यो, थे हम के बेई भाईड़ा एक वेजो परा, नीतर मोरे ठीक नी बैठे अठे। अन कांग्रेस रा कुशासन थी मैं तंग आयोड़ा हूं। कांई एमपी साहब ने आ ठा नी तो के कांग्रेस रो कुशासन कतरो है, लोग मारा कतरा प्रताड़ित वे रिया है, जनता कतरी दुखी वे। एक मेंबर ऑफ पार्लियामेंट रे मांय अतरी होच नी वे और बार बार आ टिकट लाया रे 20 दिन रे मांय पग पसाड़ी रिया है। जीवाराम जी दादाराम जी रा पग करो, जीवाराम जी दादाराम जी रा पग करो। जीवाराम जी दादाराम जी केम बदनाम करे मारा भाई, इणोरे तो थे रसातळ में मेलणा जो मेलिया रा। लेकिन 36 कौम री जनता अगर थे 15 साल रे मांय काम करियो वे जनता रो, तो जनता अपने आप आपरे घरे पर आवत री। एमपी साहब, बार बार मैं थाने मूंडा माथे कह्यो और अण टिकट लावे अणु एक महीना पहला कह्यो, मैं कह्यो एमपी साहब, थे दिल्ली रे मांय तीन टर्म्स एमपी हो और मारी बात कूड़ी वे तो शायद लाइव माथे मारा बड़ो भाई एमपी होंबळता वई, हर जण पवित्र स्थान माथे बात करणी हुई मूं तैयार हूं। मैं कह्यो एमपी साहब, आपरे कान कासा हुआ रहा है। और राजनीति रे मांय हमेशा जण आदमी लगातार जीत देखोड़ी वे वणने थोड़ो अहंकार और घमंडी आवे रो। मूं थोरो छोटो भाई हूं, थाने कहूं, थे थोड़का अजे मनखों थी व्यवहार अच्छो करणो ठीक राखो परो, ताकि मोरे भी नुकसान नी वे। मने शर्म आवे, एक मोरो पिता तुल्य बुजुर्ग अगर कोई आवे वणने तो तड़ाका थी बात करो। माली समाज री गंगा प्रसादी में गया, गंगा प्रसादी वे वठे भगवान वे, और आप ऊभा वी ना के थोरा वोट धोखो परा खाडा रे मांय। अरे मेंबर ऑफ पार्लियामेंट, थे कांई मूंडा हूं बात करो? एक सामान्य मोरे समाज रो व्यक्ति अगर एड़ी बात करे, वणनु ही ओळबो आवे, थे मोरा नेता के थोरा वोट धोखो परा खाडा रे मांय, मतदाता रो थाने सम्मान करणो नी आवतो। एक कोई चीजों एड़ी हुई और उण चीजों रे बाद में भी अण व्यक्ति जो आ घटनाक्रम लावे ने हाथे आपणे खड़ा हुआ रहा। एक दिन कोई जीवाराम जी हिंदोन जी ने कह्यो कि टिकट बदले आपणे एक ट्रैक्टर री रैली निकालो परी। तो भारतमाला रा ठेकेदार मारा कांग्रेसी मित्र जो एमपी साहब रो चार रस्तों माथे स्वागत करे अन सुखराम जी भी आवे टिकट ले जरी स्वागत करे। उवे बे जणे कियो, चर्चा करता था कि आ ट्रैक्टर रैली कहता था न काऊ हुओ हुओ रे, तो उणे कियो हमें ट्रैक्टर रैली बीजी भेळी है, अणोरे जे खंखेरो होतो एमपी साहब खंखेरायो परो, अणोरी हमें पाए पूंजी है नी, ए कोई करवा वाला नी है। मूं वण मारा कांग्रेसी मित्रों ने कहणी चाहूं, एक आपणो कार्यकर्ता दौड़ीने मारे पास आयो कि एक ट्रैक्टर रैली थी बंद केम करी ने एम एम बात करता था, हमें तो कहणो पाए कोई नी है, साहब रे तो एक बंगलो रियो, बीजो कोई राखियो नी है। मैं उणने कह्यो कौन बात करता था? कि वे एमपी साहब रे स्वागत करवा रू चार रस्ते कांग्रेस गया तो वे बात करता था। मैं कह्यो कोई बात नहीं, वा दानजी रे परिवार में, कुटुंब में कोई एड़ी घटना घटी परी जो मैं ट्रैक्टर रैली वणने समाप्त करी, मतलब रोकी है। बाकी तू चिंता मत कर, हैंग करो। मूं वण कांग्रेसी मित्रों ने कहणी चाहूं ने एमपी साहब ने भी कहणी चाहूं कि जीवाराम जी, दानाराम जी रे सम्मान और स्वाभिमान हारू खेती करियो परी, भूखा रहियो परा, धन भी दियो, वोट भी दियो और मनखों रा पग पकड़ी ने वोट भी लावियो, लेकिन इनको टूटने नहीं देंगे। ये आप कान खोलकर सुन लेना। आपने भारतमाला के अंदर आदरणीय सुखराम जी ने एमपी साहब भारतमाला री ऑफिस रे मांय बे जणा गठबंधन करीने काऊ काम करे वो दुनिया ने आप सब ने ध्यान है। और वण ऑफिस रे बारे निकले ने एक राष्ट्रहित री बात करे और मोदी जी री बात करे ने एक के गरीब का साथ कांग्रेस का हाथ। अरे मारा भाई, थे भारतमाला री ऑफिस में काऊ करी रिया हो? आदरणीय एमपी साहब ने सुख जी ने मूं पूछणी चाहूं, हाचोर रे मांय भाई लक्ष्मण री घटना घटी, सरेआम गोली मारी, कारोला फांटा रे माथे एक साटिया समाज री महिला रे हाथे कुचलीन मारी, बस स्टैंड रे माथे राहगीरों रे माथे स्कॉर्पियो गाड़ियों इसमें की उन्होंने कुचलिया रा। अबार भाई वीए जी कियो भील समाज री बे बालिकाओं ने वणोरे हाथे अत्याचार करियो और वणोने नहर रे में फेंकी परी। मूं आदरणीय सुखराम जी ने कूं, थे केड़ो न्याय दे रिया हो? आदरणीय एमपी साहब, आप कठे होंगोड़ा था उवे टाइम में? आप तो सांसद था, इबे तो हारोड़ा था। आप कदी जनता रा आंवड़ा लूसवा हारू नी आया। आप हमेशा आपरे अहंकारी व्यवस्था में मस्ती में मस्त रिया। बार बार जीत्या न अठे खेड़ाई करे परो न मनखों रे वस रे में जो दीवाराम जी दौन जी रिया, वणनो लाभ उठावीने आप जीतता रिया। आप अबे विधानसभा री टिकट लेने आया हो। जीवाराम जी ने दौन जी कणी ना नी दीदो के एमपी साहब रे अठे मत जाजो, लेकिन जनता वठे जावा ने तैयार नी है। आ बात हासी है के कूड़ी? आदरणीय एमपी साहब, आप आज 20 दिन हुआ है, वार वार पंचों ने मिले, वार वार पंचों ने मिले। जीवाराम जी करो काले आया रा, बेहो जणा। जीवाराम जी रे घर थी कियो, कम से कम बेहो तीनों जणा आवो तो फोन तो करणो चाहिए, पहला मूं दूध धोलावे राखो, चा तो पावो तोने। अचानक करे घणी आवो रा थी, हमलो बोलो रो। दौन जी रे घरे मुंडा रे मांय लोई वरे, ओटे जाइन के राजीपो करो। अरे भाई, मारा या भाई रे घरे एक युवा रो एक्सीडेंट हुओ है, वणने घरे लोई वरे। थाने कोई अंदर में, आंखों रे में, अहंकार में कोई दिखातो ही नहीं है। मूं आप सबने निवेदन करणी चाहूं, आपरी राय लेवा हारू, टिकट कटिया रे बाद में आदरणीय जीवाराम जी तो था जयपुर, दौन जी भी अठे था, लेकिन कार्यकर्ता आ कियो टिकट कटी री है, थे 5 वर मेहनत करी है और थे अठे रहियो तो थोती रह रहा है नी, कार्यकर्ता आवे वणोती रह रहा है नी, ढाढ मिलाई परी थे अमदावाद जाओ परा। बे दिनों रे बाद में संजोग बण्यो, आपरो आशीर्वाद रियो। जीवाराम जी ने जयपुर गया, जयपुर जाइन सीपी जोशी ने कियो कि आप गलत करियो रो, एक बच्चो एमपी साहब रे अठे जावा ने तैयार नी वे, के मोने ठा नी है। एमपी साहब के टिकट मारे ऊपर दीदी, मूं नार्को टेस्ट करावा ने तैयार हूं, या नार्को टेस्ट आप एमपी साहब कराओ। एमपी साहब लारला 4 साल थी तैयारी करता था कि मारे विधानसभा रा चुनाव लड़ना है, और मारा 36 कोम रा भाई मने कहता था कि थारे एमपी साहब रे चुनाव लड़ना, कीकर करसो? अन मैं पूछो थारे चुनाव लड़ना तो को तो खरी, अन भाई ने तो मेलो, आप करे धंधो, अन जीवाराम जी ने को माळा फेरो करनो काव है, लेकिन मनखों रे वस में तो जाओ। 100 करोड़ रो बजट आयो अन 3 साल टर्म्स में कतरो आयो? 100 करोड़ रो बजट आयो है। एमपी फंड रो एक साल रो 5 करोड़ रो बजट आवे। मूं एमपी साहब ने, एमपी साहब रा एक वीआरएस पीए ने पूछणी चाहूं, 5 साल थे कियो मारे दौन जी ने जीवाराम जी अठे था, मूं तो बारे तो। जीवाराम जी ने दौन जी रे कहणे थे 1 रुपयो कणी गरीबड़े घरे टोको वणावा रा पैसा दीदा वे तो बात करो मने थे। ए दौन जी बैठा, मैं नईड़ क्षेत्र में गया, नईड़ क्षेत्र में लोग 800 रुपये देन टैंकर पाणी रो मंगावे। दौन जी के मूं एक कंपनी हूं बात करूं जो खारा पाणी रो मीठो करीन वो व्यवस्था करवा री करूं। मैं कहा, दौन जी संभव नहीं है, नईड़ क्षेत्र मोटो है, एक बे घर वे, एक गांव वे तो अबे पार करो तो करो कांई? मैं कहा, टोका पाणी रा लाओ थे एमपी साहब रे फंड थी। एमपी साहब थी मैं फंड मांगे 100 टोकों रो, ताकि मारा काश्तकार गरीब उण नहर क्षेत्र में उण पाणी टोकों रे में बरसात रो रिजर्व करीन कम से कम भू तो पी सके। अने एमपी साहब 1 रुपयो दीदो वे तो आप कह जाड़ी मूं उणरो सत्यापन करूं। एमपी साहब थे उठे कठे आपरा पैसा वापरिया, आवणो जवाब दो। 3 साल रा कार्यकाल में मैं आपरे पीए साहब जण सरपंच है 20% आपने रुपयो कमीशन दीदो, उठे आप आपरो फंड जारी करियो परो। क्यों? ये पैसा एमपी साहब आपरा नहीं है, ये पैसा मोरा है और अण काश्तकारों रा है। लेकिन एमपी साहब रे रों नी जांगी। एमपी साहब रे मन में यूं हुओ रो, आपरी अठे ऑफिस थी वा बंद करी परी। दौन जी जीवाराम जी ने बस कहो, मनख कंटाळी परा, सुखराम जी रो कांग्रेस रो शासन ऊपर थी बे जणा एक, अन जनता तड़तड़ाइन मारे पाए मोड़े ही मरतो आवीन मूं टिकट लेन आऊं, ये इनकी पॉलिसी थी। और अण पॉलिसी ने आप समझिया रा, अण हारू आप भी गोंठ बोधी परी, अणनो मोने गर्व है। मित्रों, कांग्रेस रा शासन में आज जो आपे भेळा हुआ हो, अणनो मूल मकसद है कि अण कांग्रेस ने कीकर हरावो। जयपुर थी आए जर जीवाराम जी रे पाए फोन माथे फोन, काश्तकार के मैं रेले गया, अण कांग्रेस ने हरावा रो मोर पाए कोई साधन नहीं। मजबूरन जीवाराम जी के करो तो कांई करो, तो मैं कहा साहब आपे जाओ परा हाचोर, और हाचोर जाइन कम से कम आपे घरे आप बो वणो पहला मनखों ने बोलावे ने एक वेळा धन्यवाद दो। बहुत ही मोटी आस और अपेक्षा है थारे बेहों थी। थे अतरा साल लोगों रे बीच में रहे हो, आज भी लोगों रो लाड और प्यार थारे हाथे है। अने थारे चुनाव नहीं लड़ना, मने के मारे नहीं लड़ना, लेकिन मैं कह्यो एक बार धन्यवाद दो के हे धन्यवाद हमें हुदी थे मारो हाथ निभायो, उण हारू थाने खूब खूब घणा घणा रंग, अन तू भी आऊं बणी जेड़ो मूं घरे बैठो थारी सेवा करूं, अण बात रे माथे आपने आज निमंत्रण दीधो है। लेकिन आपरो वो उत्साह, आपरो जो वण दन आया वठा नैना लगावे हासो रो जो जन भावना रो उत्साह देखे ने, मने भी मन में एक इंसानियत और नैतिकता रे नाते एम हुओ कि अगर आप आपणा मनखों ने चौराहे रे माथे रला छोड़ो परा तो आप भी कठी न कठी भगवान रे घरी दोषी वयो परा। अण बात हारू आप सबने बुलाया है। आज भी सुबह आदरणीय जीवाराम जी रे घर ती कियो, भाया खूब मारे हाथे हुओ रो, भगवान मां खूब दुख दीधो रो, और राजनीतिक व्यवस्था रे में भी जणी मैं कणु खोटो नहीं करियो, लेकिन घर रा लोग मारे लारे पड़िया रा, कठी एड़ो कदम मत उठावजो, मारे वरे दुख देखणो पड़े। मैं कह्यो, यू चाट मत करो, 36 कौम रा लोग उठे है, अगर थारो हित वई तो मैं बात करो, बाकी बात नहीं करो। उणे कह्यो, 2018 में जो कार्यकर्ता था, आप सब एक हुआ रहो, छोटी मोटी कठी भूल री वे तो जीवाराम जी तो हेंगो नी क्यों ज रहो, लेकिन अगर कठी री वे तो मूं भी वणों रे हाथे माफी मांगूं, मने क्षमा करो रा। अगर थे कोई कदम भी उठावो तो वा री मत राखजो, थे मारा परिवार रा, काळजा रा परिवार रा लोग हो। अणती वध तो काऊ भरोसो देरावे को आप सबने। और विश्वास करो, दानजी रा जतरा भी 60,000 जा मतदाता था, 36 कौम रा लोग था, दानजी रे घरे उण दिन भी मैं आप सबने विश्वास दिलायो तो कि आपरा स्वाभिमान और सम्मान हारू चाहे कुछ भी करना है, हम आपके पीछे खड़े रहेंगे। मैं उन सब कार्यकर्ताओं आंतरिक मंत्रणा भी करी, लगभग आप सब उणमें विराजमान हो कि आपणे करणो तो करणो काऊ। आपरो अगर स्वाभिमान और सम्मान जठी आपरो जीवंत रहे, चाहे भले एमपी साहब रे उठे जाणो हुए तो मैं तैयार, अगर बीजे जाणो हुए तो मैं तैयार, लेकिन 36 कौम रा स्वाभिमान और सम्मान जिंदा रेवण माथे मैं वचनबद्ध हों और रोला। आज मैं बैठा उठे, आप फैसलो करो कि आपणे कठे जाणो है। एमपी साहब रे अठे लेन जाणा हुए तो हालो एमपी साहब रे अठे मैं तैयार हूँ, मारे जहर रो घोंटियो पीने भी मैं थे कयो उठे बैठा रहियो, मने कोई एतराज नहीं है, लेकिन मैं थारे हाथे दगो नहीं करो, आ विश्वास दिलाऊं। बंधुओं, बात कतरी लांबी चौड़ी नती। एमपी साहब टिकट ले पथपेड़ा जाता था। घर रा छोकरा हता, वणन माऊ आवेश में आया रा, के रे रे रे, टिकट लाई री। बे जणा रे देवा री बात हती ने आ लाई री। एमपी साहब, दिल्ली री पंचायती काऊ खोट हती? आप ही मन सत्यापन दो। एमपी साहब कह्यो, दिल्ली रे मांय जीवाराम जी, दान जी बे एक हुआ। जीवाराम जी कह्यो कि दान जी, जनता री आपणे आदेश तो जनता री भावना हता, जन आक्रोश रैली रे मांय मनखे कह्यो एक वेजो परा, नीतर अठे दन दोरा है नो कांग्रेस हारे नी। वण बात मारे बे जणा एक टेबल माथे एक हुआ, एमपी साहब हाजर, एक मारो मित्र वरे हाथ रहतो, लेकिन वरे मारे मित्र काऊ करियो, वो वरे आपने सबने ठा है जो पूर्व वक्ता है कियो रो, वे झंडियो वतावा रो काम करावे परो, टेके परा वणो ने पछे हमें स्टार प्रचारक वणोड़ा एमपी साहब रे जो न्याल करी परा हुआ नी। मूं आपने कहणी चाहूं, एमपी साहब आ कह्यो के बे एक हुआ रा, अच्छी बात है, बे मो करनी एक टिकट मळी, जो वंचित रही वणने मूं राज रे मांय अच्छी व्यवस्था कराऊं। माऊ रेवरोणो नी। मैं कह्यो टिकट दान जी ने मळे री तो जीवाराम जी रे यूं राजनीतिक बात रे मांय अच्छी व्यवस्था री बात मत करजो। जीवाराम जी रे थारे व्यवस्था सम्मान री करावणी पड़ी, मारा सम्माननीय और सिरमौर नेता है। दान जी तो मोटिया रे वरे आली, आ शब्द भी मैं किया। लेकिन एमपी साहब उण बाद में भी थे छल कपट करियो। छल कपट तो अभी 36 कौम रा लोग भी भाईचारा रे मांय कठी करता नहीं, दुश्मन रे हाथे भी नहीं करता। मैं तो परिवार रा लोग हता, कान में वण दन थे कहत रो मारो मन उड़ो है। अणन पोंतरा लेन जाओ हाचोर, अन 4 दिन घूमवा लेन जाओ रा, मूं टिकट लेन आऊ रो। आ कह तू या आपे खरखंडा ने देखत यार, अतरी मोटी लांबी साड़ी बात करवा री जरूरत कठे परिवार में? अण बात रो दुख है। आज पूरा हिंदुस्तान रे मांय समाज ने खंडित करवा रो काम करियो एमपी साहब आप। जण शिकारपुरा धाम रा आशीर्वाद थी संत किसनाराम जी महाराज अण हिंदुस्तान रे समाज ने एक डोरा रे मांय पोयो। उण समाज ने खंडित करे ने पूरा हिंदुस्तान में सावा करया के ए बे कलबी है, एक नहीं है, बे कलबी। आ करवा रो कणी काम करियो तो एमपी साहब आप करियो। और काले वंडे साबित हुओ रो के जिलाध्यक्ष जी एमपी साहब रे घरे बैठा बैठा एम के कि आप तो केड़ो कलबी हमके मांगता था, पहल के ओलो लायो न हमके थोरे वो हागी लायो, थे एक वापरा। एमपी साहब, मूं आपने पूछणी चाहूं, आप मौन समर्थन रिया, अणरो मतलब आप भी वण बात रे मांय सहमति जताई कि म्हारा चौधरी एक है। मूं आज अण मंच रे माथे आप सब ने पूछणी चाहूं, आपे सब एक हो, एक धोतिया रा पोतिया हो। चौधरी समाज एक है, संगठित है, हिंदुस्तान में एक है। अगर आपने कोई तोड़वा री बात करे तो वो आपणो सहण नी, आ विश्वास राखजो। एमपी साहब अतरा ती नी हाले। सामाजिक मंच रे माथे मूं थाने आ बात पूछूं, सामाजिक कार्यक्रम रे में थाने सामाजिक व्यवस्था में मने जवाब देणो पड़ी कि भाई ने भाई लड़ावा रो काम करवा री कठे जरूरत पड़ी। म्हारा देव जीवाराम जी बे टर्म एमएलए रिया है। अठे बैठा में एक आदमी मने बतावो रो कि जीवाराम जी कोई समाज रे में, जाति रे में, गोत्र में कोई भेद करियो हो तो एक आदमी हाथ खड़ो करीन मने को रो। एमपी साहब, आ चीज करवा री कठे जरूरत हती, उण बात रो ये मने दर्द है। आवा वाली पीढ़ी मने माफ नी करे। मैं आज जो चीज हास नी को, तो मैं भी वणो रे पापी रा भागीदार वणो नारू मूं आपने हासी बात करूं। कोई मने चिंता री बात नी है। समाज और 36 कौम रा लोगों रे वस रे में हित रे हारू अगर कोई हासी बात कहणी पड़े तो मने कोई चिंता नी है। मीठी मीठी जैड़ी धमकियों देणी जे देजो री। ये धमकियों थे काले आया हो, मैं तो उणो पहला हीरालाल जी कांग्रेस रो, हमार रो कुशासन नजरों देखोड़ो, संघर्ष करवा रो मोर में मादो है रो। थे एमपी ता जनता रे हाथे नी रिया, लेकिन मैं गरीब राबड़ी पीनी हंज आयो जड़ो मैं कहूं, अण काश्तकारों रा ओवड़ा लूस्या। आप सांसद हता, आप सांसद हता, आवीने एक दन ओवड़ो लूस्यो होवे ने हाचो रे मैं 5 साल कांग्रेस रे खिलाफ, तो भी मैं मोरे मन ने हजमावत के आपणो एमपी है। आप हमेशा बहाना निकालता रिया। एमपी साहब, मारे समाज री एक महिला सरपंच, काल एक मारो मित्र भाषण देतो तो कि एड़ो लोठो आदमी तो मैं सांसद कदी नी देख्यो और हासोर में एमएलए बणे परो तो नकेल कसे परी अधिकारियों रे। अरे मारा भाई, लोठा तो मैं ही गिणता था, लेकिन मारे समाज री एक महिला सरपंच, उआने साक्षर हती, ज्यादा ज्ञान नी, तो हमें उनी टीसी फर्जी हती कि नती, उआरा ससुर जी जाणे, उआरा जेठ जाणे, उआरा पति जाणे। उआरे हाथे मुकदमो हुओ, उनोरो पूरो परिवार एमपी साहब ने कियो, कहण मने एफआईआर दे रहो, मारा दोष नी है। एम है, कांग्रेस री कतरी भी महिला सरपंच बणी, एक रो चालान नी हुओ। और वण परिवार ने एनी रेस्पेक्ट दी दीदो कि आ खोटो काम है, जदी मूं मदद नी करूं। उण बाद में मारी वा बहन, उणरो सबर टूटियो रो के मारे होरो जेठ ने भाई नी जाए, लेकिन मूं एक वेळा एमपी साहब रे हाथे जाऊं, मैं गलती नी करी। वा बहन आई मारी साक्षात रे मांय, उणे कियो, एमपी साहब, मने अगर कोई चीज रो ठा वे का फर्जी वे न, हासी वे न, कूड़ी वे तो मूं सरपंच रो फॉर्म ही नी भरतो, मने ठा ही नी तो मैं तो मारे होरा जी न, जेठ जी न, मारे पति रे माथे विश्वास करे दस्तखत करिया है। मने ठा नी आ टीसी कटाऊं लाई है, मने अतरो ज्ञान नी है, मने अण व्यवस्था थी बचाओ, मने जेल थी बचाओ। मूं एमपी साहब आपने पूछणी चाहूं, आप अतरा लोठा हता तो उण अधिकारी ने बोलावे ने कहता, अगर मूं आपरी जगह वेतो तो उण अधिकारी ने सस्पेंड करत के वास्तविक अगर कणी गलती करी तो उण परिवार रे सदस्य करी है, उण बहन ने कोई ठा नी है। अनुसंधान रो अर्थ आवे तफ्तीश रो के हास रो हास ने पाणी रो पाणी वे। छोटो बच्चो वणे घरे मेले ने 7 दन जेल री, उण बात रो एमपी साहब मने जवाब दो रो। अड़ेतर री बात है, 6 नंबर डिग्गी, मारा काश्तकार बंधु 6 नंबर डिग्गी रा काश्त आज भी कागज लेने आया वी। वण में प्रजापत, राजपूत, मेघवाल, चौधरी, 36 कौम रा लोग वण कमांड क्षेत्र में था। आप 2013 रे में राज रे में एमपी था, आपरो जीव टपल गयो, आपरा वोट था। आपने वण डिग्गी ने आपरे प्रभाव रे में अधिकारों रो प्रभाव ले अन वण डिग्गी ने आपरे होरा रे घरे खेतर में धोणता लेगीन टेकी। मने एमपी साहब पूछणी चाहूं, अड़ेतर रे काश्तकारी थाने वोट दीदा कि नी दीदा? तीन तीन बार दीदा, उणा राते से छल कपट करियो, उण बात रो भी मने जवाब दो रो। अड़ेतर रो एक काश्त राशन डीलर रो मामलो, बे पगों ती विकलांग और राशन डीलर रो मेंबर राशन डीलर लेवा रू गया, जदी वे फॉर्म भराए, एमपी साहब ने उणे हाथ जोड़े ने किया, पगों ती, हाथों ती हाली ने आयो, बे पग ती विकलांग मोहन मोती जी बैठा। मैं रिक्वेस्ट करी, मैं कियो, एमपी साहब अण विकलांग ने थे राशन रो कोठो देरावो परो। एमपी साहब रे कान माथे जूं नी रेंगी और एमपी साहब वो कोठो लेन दीदो रो आपरे परिवार रे मांय। एमपी साहब, हूं आपने जवाब पूछणी चाहूं, भारतमाला रे मांय आपरो खेतर बचावा और मारा 1000 किसानों रे हाथे जो थे करियो, उणरो भी मने जवाब देजो रो। अन्ने विपरीत मूं जीवाराम जी री कार्यशैली रे संबंध में कहूं, 2004 री बात हती। कासेला रो मारो देवासी भाई एक पग थी विकलांग हतो, उवे भी फॉर्म भरियो रो और एक वरे जनरल हतो, जणे जीवाराम जी ने कियो रो, पूछियो कि मूं फॉर्म भरूं, मारे ओ राशन रो कोटो सहीजे। जीवाराम जी कहे, हो भर परो, मूं तने देराऊं रो। वणे भाई आपरे मर्जी थी फॉर्म भरियो रो, जरी लिस्ट आई, सिलेक्शन करवा री आई, जरे जीवाराम जी ने मैं बैठा हूं टेबल माथे। मैं क्यो साहब, तो के मैं तो अणने केन फॉर्म भरायो। मैं क्यो वो विकलांग है। तो के मैं तो केन भरायो, काऊं करूं। मूं साहब रे तके ज्यादा बोली नी गयो, मूं रूम थी बारे आयो रो। वो मारो मित्र हुकाराम अठे वेला शायद, उणने क्यो जीवाराम जी दयालु आदमी है, मूं तो ज्यादा नी बोले एक तो, लेकिन थू उणरे होमो पेश वे परो, थने देखे ने जीवाराम जी कई थारो फाइनल है, उणने आपे हमजावी। और वो ही किया जीवाराम जी ने, उणने कियो हमजायो कि मैं थने केन खोटो जरूर फॉर्म भरायो तो, लेकिन वो विकलांग है, अणने वरीयता दे, I am sorry, धकले कोई व्यवस्था हुई वो थारी करूं री। ये कार्य प्रणाली होती है, ये नेता होता है, ये राजधर्म होता है। एमपी साहब, आपने एक काश्तकार को संतुष्ट नहीं किया, हमारे हाथ में कुछ भी नहीं है। आपको कैसे जिताएं, हमारे हाथ में नहीं है। मैं शीर्ष नेतृत्व को कहना चाहता हूं, ये कोटेज पढ़ लो। कल कोई कह रहे थे कि बगावती तेवर ने ढेकड़जी तेवर, पंडित दीनदयाल उपाध्याय कियो है, अगर कोई बुरो व्यक्ति अगर टिकट लेन आवे रो, वो दावो करे कि मूं अच्छा दल रो हूं, तो जनता रो फैसलो है, जनता वणने मतदान देने आपरा सही व्यवस्था ने चुने। आ मूं आपने निवेदन करनी चाहूं, आपने मूं ज्यादा नी कहनी चाहूं। पूर्व वक्ता है काफी कुछ बात करी री है, जीवाराम जी ने क्यों खड़ा हो रहा, दान जी ने क्यों खड़ा हो रहा। हाँ, ए बातों मसोणियो वैराग चलायो, न तो जीवाराम जी खड़ा वे, न थे वे। मूं समाज ने पूछनी चाहूं, हाथ खड़ा करे ने, समाज मारो हाथ खड़ो करी पूछनी चाहूं कि काओ आपरी आज्ञा है जीवाराम जी ने व्यवस्था में खड़ा करवा री? मूं आपने एक बात पूछनी चाहूं, अठे कई एमपी साहब रा रिश्तेदार बैठा हुई, बहन कुंवासी भी वही, 25 तारीख हुदी थे फोन करे ने उणां ना देखो को आपणो कोई रिश्तो नहीं है 25 तारीख तक, आ कहवा री हिम्मत है? आपरे घरे आवी, बहन ने चुंदड़ी उढ़ावी, हाथ पकड़ी, थारो एक वोट भी खराब हुओ तो जीवाराम जी रे लास्ट उम्र रे माथे धोखो वही परो, कदी एड़ो काम न करो तो मने पहला कहजो। मूं समाज रे बंधुओं ने पूछनी चाहूं, 36 कौम रा पग करवा री हिम्मत है थारी? 36 कौम रा पग पकड़ना पड़ी, पंचायतों रे में ने सम्मान देणो पड़ी। आ अतरी ताकत है त्याग री भावना री? आ परिवार रा लोग बैठा में कोई होकार री बात नहीं है, जो है तो कहणो, नीतर कोई आबे हाथ जीवाराम जी ने नी देणो, नी करवा दो, क्योंकि और भी परिवार टूट गया, टूटने नहीं देंगे। आपने पूछनी चाहूं, वापिस हैंग जणा मळे ने अगर कोई होकार भरो तो व्यवस्थित भरो। मूं धन्यवाद देणी चाहूं भाई दान जी ने, लारला 20 दिनों थी एक छोटा भाई रे नाते कंधा हूं कंधो मळावे ने हाथे हले रिया है। हाजरा मने आवीन बात करे के यार, अण उम्र रे में जीवाराम जी अतरा दौड़े रिया ने अतरा मजबूत है कि हजारों तो टेलीफोन आवे और 12-1 बजे हुदी थाके परा। मूं जीवाराम जी ने कहूं, साहब, आप हमें घरे जाइन हुई रो, मूं नैनो भाई है जी फील्ड में जाइन आठ पहिला मूं पटावे ने आऊ रो, थे रेस्ट करो। आ थाने मंजूर है? मूं धन्यवाद देणी चाहूं दान जी ने। अण 5 साल में जो अण टिकट कट्या रे बाद में अणे भाई मारे परिपक्वता जो दिखाई है, अणारू एमपी साहब, आप भाई दान जी चिंता मत करो, हजारों फोन आया भाई रे पाए, थे हैंग आ काऊ करो? मैं क्यो, मैं कोई नी करियो, मैं मनखों ने हाथा जोड़ी करे बात तो पूछो कि नी पूछो? घर में हृदय री दुख दर्द री बात करो, आ ई भी गुनो है। काल का अणे पूरो तांडव मचायो, बाहर सिरोही लावे रा न, हाय, हाय, हाय करे, मैं काऊ करियो? मैं तो कोई ऑफिस तो जी कोई करियो ही नी है। ये तो पहल थी हाका मारना हरू करिया रा। मूं आप सबने पूछनी चाहूं, भाई दान जी ने कियो के थारो भविष्य काऊ है? दान जी के मारो भविष्य तो ए आ बैठा ए है। हाचोरी जनता रो जमीर खत्म नी हुओ। जीवाराम जी उम्र दराज आदमी है और मारा समाज रा सिरमौर नेता है। जो व्यवस्थाओं आगे पीछे हुई वण चीज ने भूलजो। आ 36 कौम ने पूरो संपूर्ण समाज में आप सब रे सबे क्षमा प्रार्थी हां। अगर आगे छोटी मोटी कोई भूल भी हुई वे तो मैं थारे आगे पोतियों साल मोड़ दिन तैयार हूं। एक बार मने माफ करजो रा, मैं आपरे सम्मान और स्वाभिमान रे हाथे कठी ठेस नी पहुंचाऊं। आ मैं थाने पूरो समाज विश्वास दिलाऊं। आज अठे घणी संख्या रे में लोग नी आया और वे अण हारू नी आया के कांव ठा कदाक, क्योंकि डिजायर कांग्रेस वाळा रे भी डाटी टेके डिजायर ही, भाईड़ो आई डाटी टेके डिजायर, म्हारी आली डिजायर। एमपी साहब, आपकी डिजायर इस जाजोसर से बाहर नहीं चलने देंगे। आप इस चुनाव के बाद 6 महीने के एमपी और रहेंगे। सांचौर से लगाकर भाद्राजून तक लोगों को पता चल गया कि इसने समाज को तोड़ा है। घर घर, ढाणी ढाणी आपका विरोध होगा। आपकी डिजायर को ईवीएम पेटी के अंदर हम बंद कर देंगे। कांग्रेस के कुशासन को और मेरे भाई के अहंकार और घमंड को ईवीएम पेटी में बंद करने का काम कोई करोगे तो आप करोगे, इस बात की सौगंध खा लेना, तो हम कोई बात पर आएंगे। एमपी साहब, आपने खूब खूब घोषणाएं कर दी, जालोर सिरोही में एक काम नहीं किया। मेरे सैन समाज के बंधु ने कहा कि हमें भी सभा भवन का कहा है, दिया नहीं। ऐसी ऐसी हजारों घोषणाएं, काम पूरा नहीं किया। वोट दे दो, मने दो रो, मूं ऊपरो, मने एमएलए बणाओ, मने। अरे तो भाई एमएलए का एमपी है, कांव करणो? एमएलए में कांव घालियो, आ तो को मन री बात। लेकिन एक दक्षिण भारत में पिक्चर देखे जो नेता कीकर बणे, जो ए बे भाईड़े पिक्चर देखी दक्षिण भारत री, के उवां ने एम पटावो, उवां ने एम पटावो, अन पसे जनता पीड़ित वेनो आपणे पासे एम आवी री, अन पसे हमके राजस्थान में भाजपा री सरकार बणे, अन ओपे एटा मंत्री बणो परा न, भाई साहब मोटा थे आपणे एमपी बणजो परा, एमपी रो तो मारे गोजा में। ये जनता एमपी साहब, ये लोकतंत्र है, लोकतंत्र में दुनिया का दिल जीतना पड़ता है, दादागिरी से कुछ नहीं होता। मैं आपको बड़ा भाई है इसलिए कह रहा हूं, अभी भी वक्त है। और ये समाज 36 कौम की हजारों की संख्या में बैठी है, जनता आपसे एक ही रिक्वेस्ट करना चाहती है। आपने तो 200 लोग बाहर के भेजे जीवाराम जी और दानाराम जी के यहाँ, ये 36 कौम की जनता आपको अर्ज करती है, प्रार्थना करती है, ये हमारे मतदाता है, ये भाजपा के मतदाता है, ये भाजपा के कर्णधार है। ये रिक्वेस्ट करके कहते हैं कि आप इन दोनों के पक्ष में अपील कर दो, टिकट आपके पास रखो, कि आपकी भावनाओं को देखते हुए मैं मेरा समर्थन इन दोनों को देने की अपील करता हूं एमपी साहब। और लास्ट तक आपको ये करना पड़ेगा। एक प्रजापत समाज के पंच ने कल मेरे को कहा, मैंने फोन किया तो उन्होंने कहा, कांव दुर्गा जी बात करो, अतरो मोटो समाज है, म्हारे समाज में अगर कोई एड़ी बात वे तो मैं तीन शब्द कहत, बैठ जा, बैठ जा और बैठ जा। मूं समाज रा पंचों ने कहणी चाहूं, हास काढणो हरू करो परो, नीतर थाने आवा वाली पीढ़ी माफ नहीं करे। सुबह उणां ने को परो, बैठ जा, बैठ जा, नहीं तो नहीं चलेगा, नहीं चलेगा। केम नी माने? ये मतदाता थे, समाज थे, अन आपणो नी माने तो कांव पाकिस्तान हूं वोट लावी कांव? ए रानीवाड़ा रा ने सिरोही रा ने मारा कई कार्यकर्ता बंधु मने फोन करे, थाने रळाया जेड़ा म्हाने रळाया। तो मैं के गाड़ी लीधोड़ा एक बे जणा आवे क्यों है? वो एक कियो ने कणी तो जिला प्रमुख रो झांसो टेकियो, कणी कियो मूं थने एमएलए बणाऊं, कणी कियो मूं थने एम बणाऊं। गाड़ी लीधोड़ा अठे फरे, मैं उणां ने कियो मारा भाई, ये हमारे 36 कौम के हित का मामला है या सांचौर विधानसभा का काम है। आप डीजल बाळणो बंद करो परो। आ भाई थाने एमएलए ने एमपी बणावे, आ काबिलियत हाचों री जनता राखे, आप नी तो थे कां री आस राखो थी भाई। अण हारू मूं आप सब ने निवेदन करणी चाहूं, अगर आप रे मांय ओ मसणियो वैराग नी वे और 36 कौम रा पग पकड़ी ने वोट लेवा री ताकत वे, 25 तारीख हुदी घर थी बाहर निकलवा री ताकत वे, तो जीवाराम जी ने कह, दान जी ने कहजो कोई कदम रखे, नीतर इणों री गरीब राबड़ी पीन इणों रे घर दंद काढवा दो, कड़ी एड़ो काम मत करावजो। 1% अगर कठी कमी रही तो भगवान आपां ने माफ नी करे। आ मूं आपने निवेदन करणी चाहूं। भाई साहब अठे हाचोर में बे तीन जणा तो जिला प्रमुख बणाया, तीन चार जणा तो प्रधान बणाया रा। मार उलळे वे के मैं एम करों न वो करों न। अरे मारा भाई, जिला प्रमुख वोटों ती वे है, काण ती वे? बे आपणे प्रधान वणी वोटों ती वे है, काण ती वे है? कृषि मंडी रो चेयरमैन वोटों ती वे है के यूं ही वे? अबे अगर नगर पालिका रा चेयरमैन बणावे तो वोटों ती वे, काण ती वे? वोट तो जीवाराम जी, नानाराम जी पाए है। अगर मारा 36 कौम रा भाइयों ने अगर जिला प्रमुख भी बणावियो तो मैं बणावियो, प्रधान भी बणावियो तो मैं बणावियो, कृषि मंडी रा चेयरमैन भी बणावियो तो मैं बणावियो, और अगर नगर पालिका रा चेयरमैन भी बणावियो तो मैं बणावियो। अण बात री समाज रे पाए गारंटी है कि नी है? एमपी साहब सुबह आवी, भुआ रो तन काढी, बेन रो तन काढी, मामा रो तन काढी, गनात रो तन काढी। अण हैंग ने पार करवा री ताकत है? समाज बंधुओं ने पूछणी चाहूं, खाली 36 कौम रो तो खूब लाड प्यार है। अणों रो तो अगर आपणी चमड़ी रा जूतरा भी पहरावां परा तो आपणे ऋण नी उतरे। बे भाइयों ने भेळा बेरावा रो काम घर रे भाई काम नी करे, उणां ने 36 कौम काम करे, और जो अणां तो पूछवा रो ही नी है। ए तो जरे चाहो जरे थाने आशीर्वाद देवा ने तैयार है। समाज रा बंधुओं ने कहणी चाहूं, थे अगर अण वोटां ने खराब नी करो, थे एक जाजम रे माथे आवे कसम खाए ने एक जगह वोट दो, तो बात करजो, तो हाथ खड़ा करो हैंग समाज रा बंधु खाली। आपरे तरफ थी मूं एमपी साहब ने कहणी चाहूं, हाथ खड़ा ही राखो, मूं एमपी साहब ने थोंती थोरो कराऊं मैं फोन माथे। एमपी साहब आ लाइव देखी रिया है, एमपी साहब आ समाज और 36 कौम बैठी है, आपरो थोरो करे, आप अणों रे पक्ष में अण मतदाताओं रो सम्मान राखवा रे मांय आप थी थोरो है, अर जाजम रे माथे, अण मंच रे माथे बैठा जिम्मेदार समाज रा लोग आपने हाथा जोड़ी करे, आप बेयों रे समाज और स्वाभिमान रे में आपरी टिकट अठे समर्पित करो। और अगर टिकट वे हाईकमान नी लेता वे तो आप एक अपील जारी करो परी के जनता री भावना देखे अने मूं अणों रे हाथे समर्थन री घोषणा करूं। बस आ ईज कहणी चाहूं, बाकी कोई नी। जय बोलो शिव शंकर भोलेनाथ की जय। जय हिंद, जय भारत। बहुत बहुत धन्यवाद दुर्गाराम जी। दोनों हाथ उठाकर भारत माता की, भारत माता की। इसी कड़ी में मैं निवेदन करना चाहता हूं सांचौर के प्रधान प्रतिनिधि श्रीमान हरचंद जी पुरोहित से कि वे पधारें और अपना उद्बोधन प्रदान करें।